चढ़ावे खातिर कब से इंतजार होता। हरदी चढ़ावे खातिर कब से इंतजार होता। जल्दी आओ पापा हमारे आंगन में आकाज होता। जल्दी आओ पापा हमारे आंगन में आकाज होता। हरदी चढ़ावे खातिर बाबुल के कब से इंतजार होता। हरदी चढ़ावे खातिर बाबुल के कब से इंतजार होता। जल्दी आओ पापा हमारा अंगना में आकाज होता। जल्दी आओ चाचा हमारा अंगना में आकाज होता। बात बाटे पापा आवत नहीं खोयंगना। का बात बाटे पापा आवत नहीं खोयंगना। कब से हम कहतनी मान जा तू कहना। कब से हम कहतनी मान जा तू कहना। तोहार बेटा पुकार करता। तोहार बेटा पुकार करता। जल्दी आओ पापा हमारा अंगना में आकाज होता। हरदी चढ़ावे खातिर कब से इंतजार होता। जल्दी आओ चाचा हमारा अंगना में आकाज होता। हरदी चढ़ावे खातिर कब से इंतजार होता। बिया हरदिया ले ले नौआ बाड़े खाड़ हो। कहाँ बाड़े अपन पापा हरदी चढ़ावस हो। कहाँ बाड़े अपन पापा हरदी चढ़ावस हो। दुबिया हरदिया ले ले नौआ बाड़े खाड़ हो। कहाँ बाड़े अपन चाचा हरदी चढ़ावस हो। कहाँ बाड़े अपन चाचा हरदी चढ़ावस हो। बैठल बाड़े सुंदर बेटा मने मुसुकाले हो। बैठल बाड़े सुंदर बेटा